नमस्कार प्रणाम, हम आप लोग के अपन अरविंद अकेला कल्लू और होके जा रहा बा वर्ल्ड टेलीविजन प्रीमियर दूगो कई के बिया और हमार जिंदगी भइल बा तबाह। मनोरंजन से दमदार फिल्म मुझे मेरी बीवी से बचाओ। तो आप सबसे गुजारिश बा, भुलाए लो मत 11 जनवरी के शनिवार शाम 6 बजे और 12 जनवरी यानी कि रविवार सुबह 9 बजे देखो जरूर भोजपुरी के नंबर 1 चैनल भोजपुरी सिनेमा और दंगल प्ले ऐप पर। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार प्रणाम, हम आप लोग के अपन अरविंद अकेला कल्लू और होके जा रहा बा वर्ल्ड टेलीविजन प्रीमियर दूगो कई के बिया और हमार जिंदगी भइल बा तबाह। मनोरंजन से दमदार फिल्म मुझे मेरी बीवी से बचाओ। तो आप सबसे गुजारिश बा, भुलाए लो मत 11 जनवरी के शनिवार शाम 6 बजे और 12 जनवरी यानी कि रविवार सुबह 9 बजे देखो जरूर भोजपुरी के नंबर 1 चैनल भोजपुरी सिनेमा और दंगल प्ले ऐप पर। बहुत बहुत धन्यवाद।